पसंद लेला हरियर हरियर सब्जी लौका चंदा ई कौन उठा लेलू धंधा त का करी अपने कमाई खाए में शिकायत बाए। आहो तू तो पहले बहुत बढ़िया रहत रहू ई कौन वेशभूषा बना लेलू ह त का करी कोरोना के चलते बिजनेस कोई देले बने। अच्छा तू अकेले करत तारू राजू जीजा जी कहां बड़े आज कहै थी कि तोर जीजो जी ना तुम खोल जी दुकान अंडा बेचत तू अंडा। अच्छा आहो ऐसन हालत में कबो हमरा से कोहाले मिललू ह ना। अरे त का कही बाल बच्चा छोड़बे ना कर हो एको बार रहे पर चुन के दुकान हो तोहार ई तू कवन कोई ले ले बाड़ू कारोबार। आज सब्जी लेला जी टमाटर लेला झिंगी परवल आए आए लेला रहे पर चुन के दुकान हो तोहार ई तू कवन कोई ले ले बाड़ू कारोबार। गली गली घूमा ताड़ू काहे सखी चंदा गली गली घूमा ताड़ू काहे सखी चंदा। आज सुनत आउ का तरकारी बेची हम हमर मरद बेचे अंडा। कोरोना नतिया बंद कोई देले बाटे धंधा तरकारी बेची हम हमर मरद बेचे अंडा। कोरोना नतिया बंद कोई देले बाटे धंधा। ए भाई अंडा कैसे दर्जन बा हो? 56 रुपए दर्जन बा। अच्छा दो तो आधा दर्जन। हाँ ला पैसा दो। Mixed by Deepak Dinkesh। दुख बाटे आइल सखी सब का पबाड़ा का कहीं करद बनी कसहू गुजारा बड़ी दुख भाई सखी। हाँ देखे में तो लागता दुख बाटे आइल सखी सब का पबाड़ा का कहीं करद बनी कसहू गुजारा देखे में लागत बाटे बड़ा सखी गंदा देखे में लागत बाटे बड़ा सखी गंदा। त का करी छोड़ करो तरकारी बेची हम हमर मरद बेचे अंडा। कोरोना नतिया बंद कोई देले बाटे हे धंधा भगवान। तरकारी बेची हम हमर मरद बेचे अंडा। कोरोना नतिया बंद कोई देले सब धंधा। अरे बड़ी दुख के बात भैया सखी। केतना कमाले बिला डरबा के पापा अजय बच्चन संग हो जाता हो नफा। तब वो केतना कमाले तड़े केतना कमाले बिला डरबा के पापा अजय बच्चन संग हो जाता हो नफा। ठीक है अपनाई ले ले बाड़ू तू तो फंदा ठीक है अपनाई ले ले बाड़ू तू तो फंदा। तरकारी बेची हम हमर मरद बेचे अंडा। कोरोना नतिया बंद कोई देले बाटे धंधा तरकारी बेची हम हमर मरद बेचे अंडा। कोरोना नतिया बंद कोई देले सारा धंधा। आज तो ने कुछ देखी था आज ही भाई सब लॉकडाउन के प्रभाव पड़ल हो साड़ियों पहन लियो जी।